जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए, कैसे फंस गया यार। हाँ, आज मोला सर्दी धरे हे संगवारी हो, तो थोड़ा आवाज ह मोर एती ओती हे, तो माफ करिहा। होली तिहार, ओला धर के ओला रंगा, ओला धर के ओला रंगा तिहार आगे संगवारी हो। बहुत ही बढ़िया है होली तिहार ह संगवारी हो। कैसे पता है? रंग लगा दे अउ ओकर दाई बहिनी ल धर के आ जा। अउ लास्ट म कह दे, बुरा ना मानो, होली है। होली तिहार म गाली नहीं देना चाहिए, काबर कि हम होलिका माता करके पूजा करथन अउ गाली देथन, लेकिन हम छत्तीसगढ़ियन मानबो त ओकर दाई बहिनी ल धरे के तो तिहार मौका है। कका, जे लाग होथे, ओकर तो दाई बहिनी सब गना गे। बबा लाग होथे, ओकर बड़का दाई के तो लइका घलो हो गे। भौजी लाग होथे, ऐसे लागथे कि मैं छौका डौका। समधिन, समधिन मन के तो पूरा खिच्चिच किरिया है। दोस्त यार, ऊ मन सारा बेटा है। हमर गांव के टूरा मन अतका हरामी न, अतका हरामी, का बतावा। होलिका के दिन ना काकर घर के लकड़ी, काकर घर के पैरा, काकर घर के छेना, सब ल लेके वो मेर ओइर देथे। एती तहाँ गारी देथे, "सारा बेटा मन ले गे मोर लकड़ी ला, छेना ला।" ए हा। अरे अतका हरामी हमर गांव के आदमी मन त का बतावा, टूरा मन ना वो कच्चा लकड़ी जो पेड़ से न तेला काट के सौघे ला के ओइर देथे होलिका मेर, ले बता। आदमी ह उम्मीद लेके रखे हो पेड़ के, बड़े होही त मैं हो पेड़ से मैं ए करिहा, ओ करिहा, ए करिहा, कहानी पोर करबे, जा राख ला चुपरबे हो मेर होलिका में। लेकिन होलिका तिहार के असली मजा यही हरे कि ज्यादा लकड़ी छेना में होना चाहिए, बड़े जानिक होलिका दहन होना चाहिए, तब प्राउड फील होथे कि हम छत्तीसगढ़िया मन होलिका तिहार अच्छा से मनाते। तो ये होना चाहिए, लेकिन ये चोरी चकारी ज्यादा है। का बतावा, अतका चोरी, लेकिन एक एक दिन चोर बने बर लागथे। अउ ऐसे बात नहीं, हम खुद रथन वो सब मोमेंट में, लेकिन कोई झन के यार। ए होली तिहार में सबले ज्यादा मजा कौन करथे पता है? स्कूल के टूरी टूरा मन अउ कॉलेज के मन। ओकर सेटिंग के ऊपर में ओ रंग लगाथे, ओकर सेटिंग के ऊपर में ओ रंग लगाथे। जे मेर नहीं लगाना चाहिए, ओई मेर लगाथे। मतलब मांग में भर देथे, तुमन गलत सोचथा निपोर के। ओई मेर लगाथे, मतलब का समझा सा? हाँसत हे वो। नियत के खोटा आदमी हो। मांग में भर देथे भाई। अउ सामने वाला टूरी भी एकदम खुश, "हे का होली के बहाना मोर बॉयफ्रेंड ह मोला ना सेंदूर पहिनाइसे रे फलानीन।" अरे तोर बाबू सोटा रे फलानीन। देख देख, नाक ला कटवा के झोर कर देथस तोर बाबू सोटा। ए होली तिहार म ना संगवारी हो, अपन सेटिंग ला तुमन ना रंग लगाए रहिहा ना, तो बतात हवं, जत्ता कन रंग नी लगाए रहिबे ना, ओत्ता कन ओकर ना याद ह जुड़ जाथे। अउ मोला ना ए होली तिहार म ना मोर सेटिंग ला होली लगाथंव ते मोला नइ पोसावय, काबर कि मोर याद ह बहुत ज्यादा जुड़ जाथे, मोर नींद नी परय संगवारी। मैं ह लगाए रथंव अइसे करके होली के रंग, तुमन ला का बताहूँ? हाँ, तो होली तिहार म मोला नइ पोसावय मोर सेटिंग के संग म मोला रंग खेले ला। ए होली के दिन बड़का दई मन ला होली के दिन म रंग लगाए ला ना संगवारी, भारी मजा आथे। डोकरी डोकरी मन जवान हो जाथे दिन रंग लगावे त। थोकन अइसे छू का नहीं देवे, कैसे कहथे? अपना एहसास मन कब्बू नहीं होय तोर बबा के छुए म रे। लेकिन कोन बताए कि डोकरी हो, तुमन के चेमड़ियाए गुदा ला बबा अच्छा हैंडल करय, हमन से नहीं होय। मतलब हैंडल। कसम से कहा था, डोकरी मन बहुत खुश रथे तिहार के दिन के कोई आवे, मोला रंग लगावे, जबरदस्ती रंग लगावे, "मत लगाओ भड़वा, मत लगाओ भड़वा" कहा, तभो ला के पोटार के लगावे, ऐसे डोकरी मन सोचत रथे। मैं एक्सपीरियंस बॉय हूँ तो बतात हँव मैं। डोकरी मन अगवा के बिहनिया 4 बजे रात के उठ के रंग घोर के लगा कर देथे मुहटा में, "आवा रे लगा मोला, आवा रे, आवन अरे भड़वा हो, आवन रंग लगा, आवन।" लेकिन हमन टूरा मन तो भौजी मन अगत रंग लगाए जात रथे, जो कि बहुत गलत है। लेकिन एक दिन बर सब ला परमिशन मिले रहिथे। ये होली तिहार म एक चीज बहुत गलत होथे संगवारी हो। हमर गांव के साले टूरा मन ना नाली के पानी ल धर रही, अंडा ल धर रही, ओकर ऊपर म फोड़ दिही, ओकर ऊपर म छींट दिही, आदमी एकदम हगइन पदइन सरइन सरइन महकत रही। अउ कहिबे ना, अब एसने से तुमन काबर फेंकथा बे, एसना होली थोड़ी करथे भाई, तैं रंग म खेल ना, त का कहथे, बजट नहीं रहिस, ओकरे में नाली के पानी ल खेल। हमर गाँव के टूरा मन करा कब्भू बजट नहीं रहे, कब्भू बजट नहीं रहे, लेकिन साले मन 7 रुपए के अंडा लेके फोड़े मन बहुत आगे रहिथे, तूर बाबू छोटा। तो होली तिहार ला बहुत अच्छा से खेलना है संगवारी हो, लड़ाई झगड़ा नहीं करना है, एकदम मिलजुल के खेलना है और त्योहार ला संपन्न करना है और बिल्कुल लड़ाई झगड़ा नहीं होना है। मोर तरफ से सब झन ला हैप्पी होली 2025 के। तो जात हँव मैं, जय जोहार, जय छत्तीसगढ़, चोंगो रंगो।